हेलो जी, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो फिर से स्वागत है हमारे एक नया ब्लॉग में। तो संगवारी हो, आज के ब्लॉग में आप मन ला दिखाबो छत्तीसगढ़ के अभी फेमस धनेश भाई के पहला फिल्म आए हे, धनेश के आराधना। तो संगवारी हो, आज हमन जात हन गरिमा टाकीज पिथौरा, जो हमर ससुराल से करीबन 4 किलोमीटर के दूरी में है। तो 3 से 6 शो वाला देखबो और का है माहौल पिक्चर के और कैसे पिक्चर, ओला पूरा दिखाबो संगवारी हो। तो शुरू से अंत तक बने रहो, फिर चलो वहीं मिलथन। तो संगवारी हो, एक बात आप मन ला बताना भूल गए रहे। तो संगवारी हो, मोर साथे साथ फिल्म ल देखे बर हमार मैडम घलो जात हे, दे खाना वाना खात हे। तो कैसे, जाना है कि नहीं जाना है? संगवारी हो, जाना है। तो संगवारी हो, हमार मैडम घलो जाए बर तैयार होत हे, खाना खात हे, ओकर बाद चलबो। करीबन अभी 1:30 बजत हे, 3 बजे के शो में जाना है। तो संगवारी हो, शुरू से अंत तक बने रहो। और काय के माध्यम से हमन जात हन सिनेमा घर तक, ओहू ल दिखाबो। तो संगवारी हो, हमन ए दे हमर छोटे से बाइक, ये देख सकत हो, एमा जाबो। और हमर मैडम घलो पूरा तैयार हो गए हे। तो चले? चले। तो संगवारी हो, फाइनली हमन पिथौरा पहुंच चुके हन। तो पिथौरा हमन चाय सेंटर में अभी पहुंचे हन, वो भी खास करके मोर सारा के चाय सेंटर। तो संगवारी हो, अभी पिक्चर चालू होए में लेट है, तो ओखर लिए हमन एक चाय और सारा बाबू ह स्पेशली दूध के चाय पिलाना चाहत हे, तो ओखर बर यहाँ रुके हन, ओखर बाद जाबो। तो बने रहो वीडियो में। चाय तो बहुत ही जबरदस्त चाय कर मिलथे। तो आप मन भी कभी भी पिथौरा आहू तो यहाँ से साहू चाय सेंटर में जरूर चाय पी के जाहू। तो संगवारी हो, फाइनली हमन पहुंच चुके हन पिथौरा के गरिमा टाकीज। तो चलो, पुराना पेट्रोल पंप के सामने में जस्ट है, आप मन ला वहाँ ले जाके पूरा वहाँ के माहौल ला दिखाबो। तो ये हरे पुराना पेट्रोल पंप और ओखर जस्ट बाजू में हावे गरिमा टाकीज। आप मन देख सकत हो, बहुत बड़े पोस्टर लगे हे और छोटे-छोटे भी लगे हे। तो ये हरे एंट्री गेट यहाँ के। तो चलो, आप मन ला पहली गाड़ी पार्किंग कर लेथन, ओकर बाद एकर पूरा माहौल दिखाबो। हो, फाइनली हमन पहुंच गए हन थिएटर के अंदर। तो ये हरे गाड़ी पार्किंग और ये तरफ पूरा चार पहिया पार्किंग रहिथे और देख सकत हो पूरा किनारे किनारे धनेश के आराधना के पोस्टर लगे लगे हे। और ये हरे टिकट काउंटर और मैडम टिकट काउंटर ले टिकट ले ले हे। तो चलो अंदर लेके आप मन ला पूरा माहौल दिखाबो। संगवारी हो, पुराना फिल्म चले रहिस, ओखर मन के पोस्टर लगे हे। अउ ये हरे धनेश के आराधना, तो बहुत ही सुघर सुघर यहाँ पोस्टर लगे हे और जबरदस्त यहाँ देख सकत हो, बहुत ही बढ़िया। तो चलो आप मन ला अंदर ले जाके दिखाबो, वो हरे एंट्री गेट थिएटर के अंदर घुसे के। तो का हे माहौल आप मन ला पूरा दिखाबो, तो शुरू से अंत तक बने रहो संगवारी हो। तो संगवारी, ये हरे एंट्री गेट थिएटर के। तो अंदर कतना दर्शक आए हे और कैसे फिल्म ह देखे के बाद आप मन ल बताबो। तो हमर मैडम अंदर चल दिस हे, चलो अंदर देख। तो संगवारी हो, अंदर आ चुके हन थिएटर के, जो गरिमा टाकीज पिथौरा के हे। वो देख सकत हो, अभी पूरा अंधेरा हे, लाइट वाइट नहीं जले हे और कुछ समय अभी बाकी हे, ओखर बाद फिल्म स्टार्ट होही। तो पूरा डिटेल आप मन ला बताबो, कैसे हे फिल्म तेला। तो संगवारी हो, समय आ गे हे अब धनेश और हेलो। राधना के। अरे यार, जब गोठियाने नहीं रहे, लगाथव का? कोन हे बे? कस के बकू फेर। हेलो। पहचान के बता मोला। तैं कोन अस वो मोर दाई? नवा नंबर म फोन लगा के पूछथस मोला पहचान, मैं कइसे पहचानहूँ बता? मोर मुड़ी म देवता थोड़ी ना खेलत हे। अच्छा, एक बात बता, दिन में तोला एक दो बार काकरो सुरता आथे? अच्छा, तें कोनो लड़की ला जानथस, जेला तोला देखे के बहुत मन करथे? जेला बस चलात चलात हमेशा अपन बस के आईना में देखत रहिथो? पूरा देखना हे त आप मन ला सिनेमा घर आके देखे बर लागही। संगवारी हो, बहुत ही बढ़िया फिल्म हेबे धनेश भाई के। तो आराधना और धनेश के बहुत ही जबरदस्त फिल्म हे। तो हमर मैडम मन घलो आए रहिस हे, तो कैसे लगिस मैडम? हाँ, संगवारी हो, तहू मन भी आ जहा एक बार, अच्छा लगिस हे फिल्म। बहुत बढ़िया हे। बहुत बढ़िया। तो संगवारी हो, हमर मैडम ला बहुत पसंद आइस हे पिक्चर पारिवारिक, और साथ में हमर बड़े लड़की भी आ रहिस हे। हाय कर दे बेटा। तो बहुत ही बढ़िया हे संगवारी हो। तो अभी अभी खतम होइस हे। तो संगवारी हो, अपन अपन नजदीक के सिनेमा घर में जरूर जहा। हमन तो आए रहेन गरिमा टाकीज, तो आप मन ला थोड़ा थोड़ा क्लिप दिखाए हन, वो कैसे लगिस, और पूरा अगर आप मन ला देखना होही त आप मन अपन नजदीक के सिनेमा घर में जाके जरूर देखा धनेश के आराधना पिक्चर। पहली बार धनेश भैया फिल्म में आए हे, तो बहुत ही जबरदस्त हे फिल्म ह, पारिवारिक हे। तो अगला वीडियो में फिर से मिलबो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।